राजा जनैया रेखा चिठिया पेठावे दिहले नारद मुनि दिहले नारद मुनि अरे जाई नाए मुनि अवध नगरिया हो राजा दशरथ जी के द्वार राजा दशरथ जी के द्वार चलत चलत नारद अवधपुर पहुँचेले ठाड़ भइले दशरथ द्वार ठाड़ भइले दशरथ द्वार कवनी नगरिया से ब्राह्मण आवेले ठाड़ भइले दशरथ द्वार ठाड़ भइले दशरथ द्वार जनकपुरवासे ब्राह्मण हम आईने हो ठाड़ भइनी रउरे दुआर ठाड़ भइनी रउरे दुआर अरे राजा जनैया एक चिठिया पेठावेले दीनी रउरिया दे दिहनी रउरिया बाची के चिट्ठी राजा मन मुस्काईनी हो खोसेली पगिया के बीच खोसेनी पगिया के बीच अपनी असोरवा से बोलेली कौशल्या रानी सुनी प्रभु वचन हमार सुनी प्रभु वचन हमार जवन चिठिया राजा पगिया में खोसिले से चिट्ठी पढ़ी के सुनाए से चिट्ठी पढ़ी के सुनाए काहे ही चिठिया के पढ़ी कौशल्या रानी चिठिया लिखल अजबूत चिठिया लिखल अद्भुत बारहे बरिसवा के राम दुलरुआ हो जनक रचेले बिया जनक रचेले बिया इतना बचन जब सुनेली कौशल्या रानी सुनी
सुनी राजा बचन हमार, सुनी राजा बचन हमार। अरे बारे बियाह धिक निकला गेला, जाहि घरे संपत्ति होय, जाहि घरे